तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे। तो संगवारी हो, बिहन्ना के बेर हो गे, अउ मैं बनावत हवं अभी सब्जी। सब्जी मैं बनावत हवं संगवारी आज ना आलू, भाटा अउ मटर बनात हवं, काबर कि ना सब्जी खतम हो गे, हरा सब्जी, अउ आज ये मार्केट तो आज मरारी जी लेके आही है ना, बाहरी चक्चक चक्चक करत हे, धूप के साथ देखो। ये देखो, अब फिर भी धूप चकचकात हे ना। तो संगवारी हो, ये देखो भाटा आलू, एमा डालहूँ मटर, मटर ला रात के मैं भिगो रहे हूँ और थोड़ा सा भी उबाल दिए हूँ। आलू भाटा चुरा से करा, रुक दे, क्लीन कर लूँगा ये थोड़ा सा। अब क्लीन है संगवारी। ये देखो, तो किस तरह से, ये देखो, मस्त भाटा आलू और इस साइड है मटर, थोड़ा सा उबाल दिए रहे मटर ला, दे मटर रहे। तो ये देखो संगवारी हो, मटर, ये आलू भाटा, ये मटर, मटर लागे मा। और सब्जी रखना है। ये देखो, टमाटर, ये देखो, अब हल्दी, मिर्ची, नमक डाल के ला ढकूँ। तो संगवारी हो, हल्दी, मिर्ची, नमक डाल चुके हो और मैं ये साइड रूम में आ गए हो। काबर के रूम में ना अति खरखरावत है संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, काय है मेरा, देखो फल्ली, फल्ली ना धो के ना कल ना धोए हो, कल खरीदे हैं संगवारी हो फल्ली। तो फल्ली ला धो के सुखो दिए हो, कुछ इस तरह से आप देख सकते हो, है ना। मस्त अच्छा से फल्ली धो के सुखो दिए हो। तो कल फल्ली आ रही संगवारी हो, तो मरावी जी ह ले रही है, तो ये धो धा के ना सुखो दिए हो मैं हा। और गैस ला चालू कर दिए हो। और ये साइड बनत हे मोर सब्जी, फिर ओकर बनाऊँ रोटी। तो संगवारी हो, अभी लगभग बजत हे संगवारी हो, शायद आज के 12 बजे लगिस हे, तो अभी बजत हे 12:30 या फिर 1 बजे, रुकिए, घड़ी है। तो संगवारी हो, अभी होथे 12:30 बज गे हे। तो संगवारी हो, मैं आप मन के सामने आ गया। तो संगवारी हो, खाना पीना खा चुकी हूँ मैं ह। तो मैं आप मन ला तीजा के मोर लुगरा दिखाहा संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अउ पहली बार संगवारी हो, जिन सब्सक्राइब नहीं करे परी सीजी ब्लॉग ला जाके, तो सबसे पहले आप मन सब्सक्राइब, लाइक, कमेंट एंड शेयर करे ला झन भुलाहा संगवारी हो। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो आप मन। पसीना तो आ जाए, भारी एती गर्मी संगवारी हो। कैमरा अच्छा से नहीं आते कुछ, शायद अब थोड़ा अच्छा से ऐसा लगा संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, हाँ, मैं कहत रहें कि तीजा के लुगरा दिखाऊँ, तो चलो मैं आप मन ला शेयर करूँ संगवारी हो मोर तीजा के लुगरा। तो ये देखो संगवारी हो, निकाल के रख दे रहे हूँ मैं, और ना हमार ना ट्रॉली बैग में रहिस हे, तो ना निकाल के मैं, ये वजह से एकदम से पता नहीं लगी कि किसी समझ नहीं आती, है ना। तो ट्रॉली बैग में रहिस हे, तो सामान ला यही में रखे संगवारी, आप मन देख चुके हैं ना, जगह ला तो यही में रखे, तो यही में ले मैं सोची कि अब दिखा देना चाहिए संगवारी मन ला, ठीक है। तो चलो मैं आप मन से शेयर करत हूँ मोर साड़ी तीजा के लुगरा। तो ये देखो संगवारी हो मोर तीजा के लुगरा, तो कुछ इस तरह से ये। संगवारी, भतीजा के लुगरा। शुरू से देखा तो संगवारी हो। ये देखो, ये कलर में है संगवारी हो, आप मन देख सकत हो। देखो, ये कलर में तीजा के लुगरा। और मोर से एक भी कलर नहीं रहिस संगवारी हो, ये कलर तो ना मैं यही कलर ला पसंद करे हूँ। ये देखो, कुछ अच्छा अच्छी दिख रहा, रात में अच्छा दिखे संगवारी हो लाइटिंग में। और सबसे पहले ये हरे ओकर ब्लाउज, ये देखो, ये हा जी ओकर ब्लाउज संगवारी हो, ये ओकर ब्लाउज कपड़ा है, आप मन देख सकत हो ये। और ये ये देखो संगवारी हो, वर्क है कुछ ना इस तरह से वर्क है साड़ी में। जो साइड पल्ला रहिथे, सॉरी, जो नीचे रहिथे ना साड़ी के नीचे साइड, वो साइड ना पूरा वर्क से जड़े हुए हैं, आप देख सकते हो। मतलब कि सब तरफ ही ऐसी है, देखो। और कलर भी बहुत खूबसूरत लगिस हे, सीधा पल्ला ले मजा आ जाही संगवारी हो साड़ी हा। तो ना एला ले हूँ मैं हा, मतलब कि पापा खरीदे तीजा बर। ये देखो, और ये वाला संगवारी हो जो पूरा एकदम भर भर है ना, ये साइड पल्लू साइड में ही। अगर सीधा करहूँ ऐसे करके तो ये सीधा पूरा पूरा वर्क एमा ही संगवारी हो। ये देखो, साड़ी कुछ इस तरह से है। तो ये ना तीजा के साड़ी है। तो मोर दीदी भी लिस संगवारी हो, ओकर पिंक कलर में है, मोर है ये कलर में, जैसे कि आप मन देख सकत हा, है ना। ये लाइटिंग में बहुत ही सुंदर दिखे। देखो, असली वर्क एखर, ये देखो संगवारी हो, और यही कलर में ही है, और दूर से दूसरा कलर दिख जावत है, लेकिन पास से ये कलर में है। देखो, तो ये हरे हमर तीजा के लुगरा, आप मन देख सकत हा। तीजा के लुगरा, लुगरा। तो संगवारी हो, पापा लेगे शॉपिंग कराए, तो मैं वीडियो बनाहूँ कहत रहेंव, लेकिन उतना बेर काय कि धुन में रहेन साड़ी चॉइस करे बर, तो धुन में रहेन संगवारी हो, तो हमन तो ब्लॉग भी शूट नहीं कर पाए। कभी कभी मैं भुला जाता हूँ कि ब्लॉग शूट करना है कि नहीं, मैं याद ही नहीं रहे संगवारी। कई जगह ब्लॉग ला मिस कर चुके हँव। और बेबी भी बहुत, मतलब दीदी के बेटी है, बहुत बदमाशी करत रहिस, लेकिन ओकर भी वीडियो नहीं बनाए। हमन तो साड़ी लगभग 1 घंटा हो गइस हमन ला साड़ी छाटत ना, काला छाटिन, काला छाटिन, वैसे टाइप होत रहिस। तो फिर दीदी है ना कहिस कि मोर सब पिंक कलर के नहीं है कहिके, ये वर्क वाला है, बहुत ही सुंदर संगवारी हो। तो दीदी पिंक वाला लिस हे, त पापा कहिस हे मतलब कि अपन अपन पसंद के ले लेवा कहिके। तो मैं कहेंव कि दीदी अउ मैं फर्स्ट बार हमन दोनों बहिनी आए हन, ऐसे कहिके ना मैं एक कलर ले संगवारी हो, दीदी पिंक कलर, दीदी पहली पसंद करिस हे पिंक कलर ला, मैं तो दूसरा साड़ी पसंद करत रहेंव संगवारी, जो साड़ी पहन के गए रहे ना वही साड़ी ला ही, मतलब कि वैसी कलर के साड़ी ही पसंद करत रहेंव, लाइट कलर के मैं हा। तो फिर मोर दीदी कहत हे कि एक एक कलर हो जाही, देख ले तोर मर्जी तोर इच्छा कहिके। तो मैं बोलेंव नहीं, अभी एक साथ आए हैं तो फर्स्ट साल दोनों बहिनी शॉपिंग करत हन एक बार, मैं सोचे एक बार लेना चाहिए दोनों बहिनी ला साथ साथ में कहिके संगवारी हो, यही कलर में लेंव। तो ये दीदी है ना एक कलर में, जैसे पिंक कलर में इस साड़ी वर्क संगवारी हो, और मैं कुछ इस तरह से लेना है। देखो, अच्छा दिखे संगवारी हो, पहने में बहुत ही अच्छा लगी ये साड़ी है। और यही वो कलर के पेटीकोट है संगवारी हो, पेटीकोट भी लिए पापा है, अच्छा लगी है ना। तो आप मन ला कैसे लगिस हे मोर साड़ी, तो आप मन कमेंट करके बताना, है ना। मेरे फर्स्ट बार ऐसे वाला साड़ी कलर, एक भी कलर नहीं रहिस संगवारी हो। तो मरावी जी कहत हे, "वाह परी, मस्त कलर हे," कहत रहिस हे। काबर के संगवारी हो, मैं एक बार भी ये कलर के तो मोर सूट नहीं है ना, साड़ी नहीं है, कुछ भी नहीं संगवारी हो। तो एक बार एला देखेंव ना, तो मोला एक बार में ही साड़ी पसंद आ गे, तो एला रख लेंव। तो पापा कहिस हे जो साड़ी पसंद हे पकड़ ले बोल के, शुरू तो वाला साड़ी पसंद करत रहेंव, पर मैं सोचेंव नहीं, ये वाला साड़ी पसंद कर लेथंव, ऐसे बोल के सीधा पल्ला भी पहनूँ तो अच्छा लगही बोल के ना, तो यही साड़ी पसंद करे हंव। एक भी ऐसना वाला नहीं रहिस संगवारी हो, तो ये पसंद कर लेंव, है ना। तो इसको सिलवाएंगे और पहनेंगे, तो आप मन देखना, है ना। तो संगवारी हो, साड़ी आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताना, है ना। तो संगवारी हो, आप मन ला चलो कुछ इस तरह से, कुछ इस तरह से अगर लेना भी चाहू ना साड़ी ला, तो कुछ इस तरह से आही। अगर सीधा पल्ला भी अगर लेना चाहू ना संगवारी हो, तो सीधा पल्ला चूल्हा में ऐसे बरता है। कुछ इस तरह से ये करके फिर ये ऐसे आ जाए। पहनूँ तब पता चलेगा, देखे में पता नहीं चले, है ना। ऐसे ढाँकहूँ तो ऐसे कुछ मान जाए। ये देखो, वर्क है, ये देखो, ऐसे में भी अच्छा लगथे, है ना। सिर ढकाही ऐसे कुछ पूजा पाठ या फिर नहीं कुछ हो, कुछ में अगर पहनूँ सीधा पल्ला करके, चाहे रक्षाबंधन हो, चाहे दीपावली, कुछ भी पहनूँ, तब वर्क अच्छा लग सका। ये देखो, मोर मइके के चिन्हा, मोर तीजा के लुगरा। तो संगवारी हो, मरावी जी है तो जल्दी आ, जल्दी आ, करके संडे के आ, ऐसे बोल के। तो मैं अपन पापा ल बताया था, अपन पापा कथे अभी शॉपिंग वॉपिंग नहीं करे, लइका मन घूमे उमे नहीं है, त नहीं जाए भाई के, मंडे संडे के आही कहिस ना। तो मरावी जी कहिस ले ठीक है, ऐसे ही कि संगवारी हो। तो फिर मरावी जी आ आ बोलत रहिसे, मतलब कि यहाँ आना है ऐसे बोल के। काबर कि सुबह जल्दी जल्दी होथे संगवारी हो, खाना पीना खाए में फिर कैसे एडजस्ट करी, कपड़ा उपड़ा धोना, झाड़ू पोछा सब रहिथे, त फिर अकेला नहीं बने वाला है ना। तो मोला 2-3 दिन के छुट्टी दे रहिस, वही मैं घूमे हूँ, फिर एक दिन के एक्स्ट्रा ले हूँ संगवारी हो। फिर मंडे के आए हूँ, है ना, मंडे के उपवास रहे मैं हा, तो भी आगे मैं हा, तो चिल्लात रहिस कि उपवास हस फिर भी आत हस, तो संडे के आना रहिस, इसीलिए कहत रहिस मरावी जी। मैं कह बोले ना जी कोई बात नहीं, मैं हा तो उपास रहूँ ना भाई, मैं रहूँ उपवास, ऐसे बोले रहे संगवारी हो, है ना। तब फिर आए हों ये दे, और फिर दीदी अभी बहुत पसंद करथे, मतलब बहुत ज़्यादा देखत में संगवारी हो काट छाट का। तो मोर पापा कहते एक एक ठो रख लेवा, जो भी पसंद है दोनों बहन एक एक ठो रख लेवा, ऐसे बोले संगवारी हो। तो जल्दबाजी में गंगा बर भी कपड़ा लेने पाइस मोर पापा। मोर पापा घर में आके याद कर रहे थे कि अरे गंगा बर तो कपड़ा नहीं लेने के, दीदी के बेटी बर संगवारी हो, गंगू छोटे से गंगा है, तेखर लिए, मतलब कि गोपिका के लिए कपड़ा लेने पाइस हे। तो मोर पापा कहते अरे गोपिका के लिए तो कपड़ा लेने पाए, ऐसे बोला। जैसे घर में आए तो याद करे संगवारी हो, जैसे कपड़ा दुकान जाते ना लइका मन के, हमारे साड़ी दुकान के संगवारी हो, है ना, अगर कपड़ा दुकान जाते ना तो याद आते कि गंगा के लिए लेना है कि क्या ना। और सीधा फिर बैठे तो सीधा ए टू जेड संगवारी हो, बाइक में बैठ के सीधा मंदिर, मंदिर ले सीधा शॉपिंग करे गए, शॉपिंग करे सीधा वो दिन आए। तो संगवारी हो, ओकर बाद ना हमन, का कहते, सीधा घर आ गए। तो फिर गंगा बर देखत रहे, गंगा बर तो नहीं ले पाए हैं, ऐसे कहिके संगवारी। तो मोर पापा कहते ले चल कोई बात नहीं, कभी अउ आही गंगा तो गंगा बर ले देना, ऐसे भी गंगा के बर्थडे आथे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग एक छोटा सा ब्लॉग बस इतना तक रही। वीडियो अच्छी लगी तो अपन लाइक कर दू, कमेंट करे अच्छे ब्लॉग संगवारी हो। तो संगवारी हो, जे मन सब्सक्राइब नहीं करे है परी सीजी ब्लॉग ला जाके आप मन सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हम नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता।